ना छोड़बू ना ना एकदम ना, एकदम बिल्कुल खाते रहबू। एकदम बिल्कुल। तो हम जाते रहे नहीं होर रहा बेलपत्ती चिबावित रह। अरे शंकर जी के इतना खराब थोड़े कि दूसरा ब्याह ना होता है। होई बोलिए शंकर भगवान की, बोलिए मैया पार्वती की, एक बार बोल दीजिए हरेंद्र भैया की, नीलम दीदी की, दनियामा नगर बस्ती की, हरा हरा महादेव की। वाह वाह है हमारे म्यूजिशियन वाले भैया। एक बात आप कि भंगिया पीसैते है मोरा हथवा दुखैलो जी भोला, भंगिया पीसैते है मोरा हथवा दुखैलो जी भोला, पर गईलो अंगूरी में छाला जी भोला, पर गईलो अंगूरी में छाला जी भोला। भैया हो थोड़ा सा मीठा आवाज में, काहे कि देख है दीदी खरी के मन न लगतिया। जब बाबा के माने तो खड़ा होइए, तो दीदी बाबा के नाम पर खड़ा होइए, खड़ा होइए ना दीदी। बउआ के फुआ जी, बउआ के मामी जी, बउआ के चाची जी, बउआ के दादी जी, खड़ा होइए इधर से। आप लोग ना, आप लोग आवड़ी में इधर से, इधर से आइए। बउआ के फुआ जी आइए, मम्मी जी। किया जी भोला, किया जी भोला, पर गईले अंगूरी में छाला जी भोला, पर गईले अंगूरी में छाला जी भोला, पर गईले अंगूरी में छाला। क्या बात है, सुन कर दीदी शर्म मत कीजिए। क्या बात है, इधर आइए ना, बहुत शर्माते हैं आप, आइए ना। क्या बात है, पीछे वाले दीदी। आप का कहने बाबा घर रहली भोला, तुलसी कहली जी भोला, घरे रहली तो तुलसी कहली जी भोला, ना भागिया के गोला जी भोला, ना छोड़बो भागिया के गोला जी भोला, ना छोड़बो भागिया के गोला। जय हो, क्या बात है। जय हो। बाबा की दादी जी। जय हो। बाबा अंकित जी क्या बात है। और कह रहलन है गौरा रानी कह रही है भोलेनाथ से कि भगवान कम से कम तो जुग जमाना बदल गई, आप भी बदल जाइए। तो कह रहे हैं कि हमसे नहीं होगा, हम जो खाएंगे जो खाएंगे जो खाएंगे जो खिलाएंगे। और क्या है गंजवा मालई दे गौरा, जो गौरा माई पार्वती जी कर हैं। गंजवा मालई दे भोला हथवा दुखाई लोया की भोला। गंजवा मालई दे भोला हथवा दुखाई लोया की भोला। मर गईले आंगोरी में छाला आजी भोला। पर गईले आंगोरी में छाला आजी भोला। पर गईले आंगोरी में छाला। बोलिए शंकर भगवान की। और का कहनी खाइयो में ले हूँ भोला कुड़िया मिठाइया यारी भोला। खाइयो में ले हूँ भोला कुड़िया मिठाइया यारी भोला। भैया हो आ छोड़ दे हूँ भंगिया के गोला आजी भोला। छोड़ हो भागिया के गोला आजी भोला। छोड़ हो भागिया के गोला आजी भोला। छोड़ हो भागिया के गोला आजी भोला। आजी भोला ना छोड़बू ना ना एकदम ना, एकदम बिल्कुल खाते रहबू एकदम बिल्कुल। तो हम जाते रहे नहीं होर रह बेलपत्ती चिबावित रह। अरे शंकर जी के इतना खराब थोड़े कि दूसरा ब्याह ना होता है। होई बोलिए शंकर भगवान की, बोलिए मैया पार्वती की। एक बार बोल दीजिए हरेंद्र भैया की, नीलम दीदी की, दनियामा नगर बस्ती की। हरा हरा महादेव की। वाह वाह है हमारे म्यूजिशियन वाले भैया। एक बात और है गुरु बहना,